ए खैनी तू कहवा से अइलू, आके आदत धरा गइलू, छोरी त छोरी कैसे हो ए हमर खैनी। तो का हाल बा भाई लोग, फिर आगल बानी वीडियो लेके। हाँ, कियारा बलिया घूमनी, हाँ कियारा बलिया घूमनी, दिल धड़के लागल हमार। आ जब वही छपरा में तो हो गल एगो लड़की से प्यार गलती से। हाँ तो भाई लोग छपरा तो हम आ गई नहीं। हाँ छपरा तो वही है तो 12 सुंदर एगो लड़की भेटा गई है लिट्टी चोखा के दुकान पर। हाँ अब तो ओकरा हो गल हमरा पावे के इच्छा, आ करे लगनी हम ओकर पीछा। हाँ यह बात बा। अब सुनलू हाँ कि ढेर देरी से तो पीछे पीछे जाए लगनी ओकरा हम। हाँ कि ढेर देरी से पीछे पीछे जाए लगनी, जातन तो कन्हुआ के देखती। हाँ कहती है कि ए भैया मत कर हमार तू पीछा, हमारे नाम है इच्छा। हाँ यही तो बात बा कि हमरा बर्दाश्त होता बात। भाई लोग फटे तो जवाब दे देनी। हाँ कि बने के चाहत तनी तहार सैया, कि हाँ कि बने के चाहत तनी तहार सैया, मत कह ए गोरी भैया। हाँ ये बुची हो गई बा पावे के तहारा के इच्छा, छोड़म नहीं तहारा के पीछा। अब हाँ हाँ तभी खत्म भइल बा। अब सुनलू जब लाल लाल घाघरा पहनलक, हाँ कि जब लाल लाल घाघरा पहनलक आ गईनी गली में देखो तनी कि लाल घाघरा पहन के पूरा टोला मोह कैले भी है। हम तो साला पागल भइले रहनी, हमें टोलो वाला पागल हो रहा सर। वही खुशी में तो हम एगो गाना गा देनी। हाँ तो भिरगू चाचा देखत रहन, पूरा गाना हमारे ध्यान से सुनत रहन। हाँ कि जान मारे तोहरो टोपी से घाघरा ए गोरी। तो प्रणाम करतानी, फिर एगो नया वीडियो हम लेके आगल बानी। तो भाई लोग वीडियो देखी लो, वीडियो में बताई लो वीडियो कैसन बा। आ तनी लेट से आज वीडियो बनल बा, लेकिन कोनो बात नहीं के वीडियो लोग को मिल जाई छूटे के। अब डेली परमानेंट वीडियो मिली, लेकिन वीडियो के देखी लो, लाइक करी लो, कमेंट करी लो, शेयर करी लो, चैनल के सब्सक्राइब कर लो। चैनल का नाम बा जौन हमारा केपी यादव ऑफिशियल के नाम से हमारा चैनल बा। चैनल के लोग जाई लोग सब्सक्राइब करी लो, एक से एक वीडियो मिली। आ जौन लोग बाहरों वाला शूटिंग मिल सकता बहुत जल्द अभी आ रहा, बनाया नया धमाका हुई। और वो लोग जुड़ी लोग वीडियो देखी।